पुरी की जय। छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पवित्र और पावन धराधाम ग्राम बिजनापुरी, जहाँ मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के दिव्य छत्र छाया में बैठे, विद्वता के आसन में बैठे विद्वान निर्णायक गुरुदेवगण, धर्मानुरागी सज्जन रे, ममतामय, करुणामय, वात्सल्यमय मोर महतारी हो, सती सावित्री के समान हमर बहिनी हो, विश्वास स्वरूप हमर भैया हो, अवैया कल के भविष्य नान्हे नान्हे बाल गोपाल, साथ ही राम कथा रूपी मंच ला अपन गुरतुर बोली के माध्यम से गति देवैया आदरणीय संचालक भाई जी, राम कथा रूपी मंच ला जेन भागीरथी जैसे प्रयास करके अइसन आयोजन करे हे, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी और सदस्यगण, राम कथा रूपी मंच ला जेन संवारे बर, सजाए बर, जेन अपन खून पसीना के कमाई ला दान करे हे, अइसे समस्त दानदाता के श्री चरण में, जेन भोजनालय में भगवान के भक्त मन बर सुंदर जो है भोजन में सेवा देत हे, चाय में सेवा देत हे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से ये राम कथा से जुड़े हुए हैं, आप सबो के चरणारविंद में श्री राम कृष्ण मानस परिवार उमरता कुरुद के लइका मन के डहर ले कोट कोट नमन हे, कोट कोट प्रणाम हे। आवन, आज हमर अउ आपके जीवन के पुण्य के उदय होए हे, ओकर फल स्वरूप आप सबके दर्शन होए हे। आवन, एक सुंदर भजन के पश्चात आप सबला श्री रामचरित मानस के माध्यम से, रामायण जी के माध्यम से, राम कथा के माध्यम से, राम नाम के महिमा, राम नाम के महत्व, हमर अउ आपके जीवन में राम नाम के का महत्व हे। वेद शास्त्र और पुराण राम नाम के महिमा गई, वो महिमा के बारे में चिंतन करे के प्रयास करबो एक भजन के पश्चात। बोल सियावर रामचंद्र की जय। महादेव की जय। पवन सुत हनुमान की। श्री गुरु चरण सरोज रज, मुकुर सुधार। रघुवर विमल जसो, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। गजाननं भूतगणादिसेवितं, कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। या देवी सर्वभूतेषु मां विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै, नमो नमः। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। आओ, कोई भी काम करे से पहले जैसे भगवान अपन इष्ट देव के पूजा करथे, आराधना करथे, तो आओ हम सब भगवान श्री गणेश ला ये सभा में बुला के ओकर से गुहार लगा। आओ यही भाव से। महादेव गौरी के लाल, हो घुंघरालू चुंदी गोरे गाल। हाँ तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज, तोला बंदव हो गणराज, तोला सुमिरव हो गणराज। महिमा तोरे जन जन गावे, पहिली तोला मनावय हो, पहिली तोला मनावय गजानन, पहिली तोला मनावय हो। दीन दुखिया के भाग्य विधाता, सबके काज संवारे हो, सबके काज संवारे गजानन, सबके सबके काज सवारे हो। मोर नैया फंसे मझधार, स्वामी आके लगावा पार। मोर नैया फंसे मझधार, स्वामी आके लगावा पार। तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज, तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। राम नाम नर केसरी रामा, कनक सिभ कलिकाल हो राम। जापक जन प्रहलाद जिमि हो राम, पालहि दल सुर साल हो राम। भादो महीना 11 दिन बर आके तैं हा बिराजे हो, आके तैं हा बिराजे गजानन, आके तैं हा बिराजे हो। संझा बिहनिया भोग लगावे, ढोल नगाड़ा बाजे हो। ढोल नगाड़ा बाजे गजानन, ढोल नगाड़ा बाजे हो। बैठो भरे सभा माया, आके मोर बचावा लाज। बैठो भरे सभा में आज, स्वामी आके बचावा लाज। तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। हो तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। हो महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालू चुंदी गोरे गाल। हो तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। हो तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। हो तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। तोला बंदा हो गणराज, तोला सुमिरा हो गणराज। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मंगल मूरति मारुति नंदन, सकल अमंगल मूल निकंदन। पवन तनय संतन हितकारी, हृदय विराजत अवध बिहारी। मात पिता गुरु गणपति सारद, शिवा समेत शंभु शुक नारद। चरण कमल बिनिया सब काहू, देह राम पद होहि निबाहु। देह राम पद होहि निबाहु। बंदौ सीता राम बैदेही, बंदौ सीता राम बैदेही। जो तुलसी के परम सनेही, जो तुलसी के परम सनेह। राम कथा अनुरागी सज्जन वृंद, आप सबके चरणारविंद ला। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोर जुग पानी। आप सबके चरणारविंद में कोटि कोटि नमन है, कोटि कोटि वंदन है। आवन, हमर अउ आपके जीवन के दाई हो, परम सौभाग्य जागे हे, जागे हे नहीं? परम सौभाग्य के क्षण होथे, तब हमर अउ आपके जीवन में राम के कथा, राम के चिंतन, राम के भजन, अउ ये सत्संग रूपी गंगा के पदार्पण हो। अच्छा, बड़े भाग्य से हम सब ला का मिले हे? मानव तन मिले हुए हे। आप सबके ध्यान चाहूं मैं, हाँ। बड़े भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सद ग्रंथन गावा। बड़े भाग्य से मिले हे ना? मिले हे नहीं वो? बने बोलो ना। अच्छा, ये संसार में 84 लाख योनि में अइसे कोई जीव जंतु हे जेला बोलिस बड़े भाग्य से मिले हे करके? मिलिस वो? बइला भैंसा मन हावे नहीं, बड़े बड़े हाथी घोड़ा मन हे। अजी बड़े भाग्य घोड़ा तन पावा, कि बड़े भाग्य भैंसा तन पावा, अइसे किहिस का? बड़े बड़े शरीरधारी, 84 लाख योनि में केवल मनुष्य योनि ला बोलिस, बड़े भाग्य मानुष तन पावा, किहिस नहीं? अउ कोई योनि ल किहिस का? नहीं किहिस। नर समान नहीं कौनो देही, जीव चराचर जातक जेही। ये संसार में केवल मनुष्य योनि ल ही बड़े भाग्य से मिले हे बोलिस। अच्छा, राम के कथा कोन मन सुनथे 84 लाख योनि में? अउ कोई जीव जंतु ल सुनत देखे हो गा भैया हो आज तक के? भगवान के कथा सुने के भी सौभाग्य, भगवान के कथा कहे के भी सौभाग्य कोन ल मिले हे? तो केवल मनुष्य ल मिले। अउ भगवान ल सबसे ज्यादा प्रिय कोन हे गा? तो सबसे अधिक मनुज मोहि भावे। 84 लाख योनि में सबसे ज्यादा कोई प्रिय यदि है भगवान ल भी, तो कोन हे? मनुष्य। दुर्लभम मानुषम देहम, मनुष्य जीवन अनमोल हे। मानुष जीवन अनमोल रे, इस मिट्टी में ना रोल रे, अभी मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। ये बड़े भाग्य से मिले। कोई सोचत होही उदुपहा मिल गे कहिके, तो बहुत बड़े भ्रम में, भोरहा में हो। बड़े भाग्य से मानव तन मिले। सौभाग्य से माँ भारती जइसे, भारत देश जइसे कोरा में हमर अउ आपके जन्म होहे। माँ छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जन्म होना, जन्म और कर्म भूमि होना, ये सौभाग्य के बात हरे नहीं दाई? काबर संत मन कथे, जननी जन्म भूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जन्म देने वाली माँ और मातृभूमि स्वर्ग से भी बढ़कर हे। एकर हमर पहचान हे नहीं भैया। अच्छा, बिजनापुरी के दीदी बहिनी मन ससुरार जाथे, का कहलाथे? का कहलाथे वो? हमर गांव के मन ला उमरदीहिन कहलाथे। उमरदा ले आहे त उमरदीहिन, बानगर ले आहे त बानगरहिन, अउ बिजनापुरी ले आहे त बिजनापुरहिन कही, कही नहीं? अउ एक आध झन कोई दमांद चल दिस दूसरा गांव, बिजनापुरी के मन त का कही? बिजनापुरहा आहे गा, अइसे कही नहीं? तो मातृभूमि से हम सबके पहचान हे, हावे कि नहीं हे? हमर स्टाफ में एक झन मैडम रहिस, भैया बताओ, वो बेंदरी गांव ले रहिस, ओला का कबे, ले त भला बता। विचित्र हो जाथे कभी कभार। आओ, अब ओतिक बड़ मैडम ला बेंदरी थोड़े कहि देबे भाई, गांव नाम से संबोधन थोड़ी कहि देबे। तो मैं निवेदन करे बर जात रहेंव, हमर अउ आपके पहचान तो बहुत सारे चीज से हे। ये धरा में आएन तो माता पिता के नाम से हमर पहचान होइस कि फलाना के लइका हरे गा कहिके। ओकर बाद स्वयं के नाम से जानिस, ओकर बाद हमर कर्म क्षेत्र के नाम से हमला जानिस, पहचानिस। लेकिन एक पहचान मातृभूमि से, छत्तीसगढ़िया कहलाथन नहीं। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई ओ, तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। हमन छत्तीसगढ़िया, अउ छत्तीसगढ़िया वो सबले बढ़िया कहाथे, है ना गा? जेकर काम बढ़िया हे, है ना भाई, तो बढ़िया रहिबे करही गा। तो हमन छत्तीसगढ़िया हरन, भारत देश के वासी हरन, हमर पहचान में लिखाथे, आइडेंटिफाई में इंडियन, इंडियन लिखाथे नहीं गा, भारतीय। ये हमर अउ आपके लिए सौभाग्य के बात हे। पर बड़े भाग्य से मानव तन और सौभाग्य से ये पावन भुइयां में जन्म और कर्म भूमि होना, ये सौभाग्य के बात हे। लेकिन जेन दिन हम राम के कथा से जुड़ जथन, जेन दिन हम राम के चर्चा से जुड़ जथन, जेन दिन हमर अउ आपके जीवन में आध्यात्मिक चर्चा होथे, जेन दिन हम सत्संग से जुड़ जथन, ओ दिन हमर अउ आपके लिए परम सौभाग्य के क्षण हे। ए पाय के देखो, आदमी जो है दू जगह में अपन बारे में चिंतन करथे, केवल दू जगह। एक तो शमशान घाट में चिंतन करथे कि वास्तविक में का संसार नश्वर हे कि, अउ एक चिंतन करे के अवसर मिलथे सत्संग में या रामायण के मंच में मिलथे। हम अपन बारे में जानथन, बाकी समय फुर्सते नहीं है दुनियादारी में, गृह कारज नाना जंजाला। बाकी समय में तो हम केवल दुनियादारी अउ दूसरा के बारे में चिंतन करथन, लेकिन ये सत्संग ऐसे अवसर हे, ये राम कथा रूपी मंच ऐसे अवसर हे, जेमे व्यक्ति जो है अपन बारे में चिंतन करथे। ये हमर अउ आपके जीवन के लिए परम सौभाग्य के क्षण हे। एकर कारण जीवन में यदि व्यथा है, व्यथा तो हे गा। देखो, चार आश्रम बताइस सियान मन, ब्रह्मचर्य, वानप्रस्थ, संन्यास और गृहस्थ। सबो आश्रम के महत्व हे, पर गृहस्थ रूपी आश्रम के महत्व ये पाय के ज्यादा हे कि तीनों आश्रम में जाने वाला व्यक्ति के उत्पत्ति कहाँ से होथे? ब्रह्मचारी कोन बनथे? गृहस्थ से उत्पन्न होके। वानप्रस्थी कोन बनथे? गृहस्थ से उत्पन्न होके। संन्यासी कोन बनथे? गृहस्थ से उत्पन्न होके। तो गृहस्थ रूपी आश्रम में व्यथा हे, अउ व्यथा यदि दूर हो सकथे तो राम के कथा में हो सकथे। ये परम सौभाग्य के क्षण हे। आवन, श्री रामचरित मानस ल जानथो नहीं दाई हो? एकर नाम हे श्री रामचरित मानस, जेन ला रामायण कथन। कइसे दाई? शॉर्टकट में रामायण। का होथे? रामायण होथे। श्री रामचरित मानस होथे नहीं कहाय, लेकिन रामायण होथे कथे। रामायण सबो घर हे। अब मोर ख्याल से बिजनापुर में भट्ट भैया जानत हे, देवीलाल हमर भट्ट भैया हे अउ गुरुदेव बैठे हुए हे, सबो घर इहाँ रामायण हे। ग्रंथों में महान ग्रंथ, वेदों में पंचम वेद, काव्यों में महान काव्य श्री रामचरित मानस, जेकर नाम ही है श्री रामचरित मानस। संत मन एला जीवन दर्पण ए किहिस। का किहिस? ये जो राम के कहानी है, राम के नाम के महिमा में बोलना ही है मोला, लेकिन ये ग्रंथ के बारे में बोलना चाहूं। विश्व में, संसार में सबसे ज्यादा बोला जाने वाला, सबसे ज्यादा कहने वाला, सबसे ज्यादा पढ़ने जाने वाला यदि कोई ग्रंथ है तो श्री रामचरित मानस, राम की कथा। अच्छा, बिजनापुरी में राम कथा पूरा होथे कि नहीं होय? होथे दाई? भैया होगे गा, के साल होगे गा होवत होवत? राम कथा इहाँ पूरा होथे कि नहीं होय? नहीं होय गा। हमर गांव के नहीं होय, सिराबे नहीं करे राम कथा। राम कथा कहने वाला मन सिरागे, राम कथा बोलने वाला मन सिरागे, राम कथा सुनने वाला मन सिरागे, लेकिन कथा माढ़े, माढ़े नहीं। राम के कथा कभी नहीं सिराय। अउ नहीं सिराय, उही सार्थकता है हमर अउ आपके जीवन में। तो ऐसे पावन ग्रंथ है श्री रामचरित मानस। श्री रामचरित मानस के बारे में कोई कवि गइस का? तुलसी की वाणी ने जग में ऐसा नाम कर दिया, राम की कहानी ने जग में ऐसा काम कर दिया। मैंने भी अपना जीवन, मैंने भी अपना जीवन प्रभु तेरे नाम कर दिया। राम की कहानी ने जग में ऐसा काम कर दिया। ये राम के कहानी है। हमन ला जीना है, जिंदगी जीना है कि नहीं जीना है? जीवन के चार पुरुषार्थ है, धर्म, अर्थ, काम और मोक्ष। हवे कि नहीं हे दाई? जीवन के अंतिम लक्ष्य तो मोक्ष हे। श्रीमद् भागवत गीता, अनेक श्रीमद् महापुराण हे, शिव पुराण हे, कतको पुराण होइस, गरुड़ पुराण होइस, सब में आप ला मोक्ष तक ले जाए के रास्ता बताही। पर श्री रामचरित मानस जिंदगी जीना कैसे हे, हम सब परिवार में रथन, परिवार में रहना कैसे हे, भाई भाई के बीच प्रेम कैसे हो, भाई बहन के बीच रिश्ता कैसे हो, ये सब सिखाथे श्री रामचरित मानस। पड़ोसी पड़ोसी के बीच व्यवहार कैसे हो, राजा प्रजा के बीच व्यवहार कैसे हो, हर रिश्ता के बुनियाद आधार आज के समय में ज्ञान के यदि प्रज्ञा के कोई सबसे बड़े कोई साधन हे तो श्री रामचरित मानस। ये हमर जीवन के जीवन दर्पण हरे। अच्छा, आप मन आज दर्पण देखे हो नहीं? दर्पण देखे हो नहीं वो? भैया मन हा देखे हो का दर्पण? के बार देखे हो? देखो, अभी मोर अपन छोड़ सबके चेहरा दिखत हे। आपो मन के साथ भी हे ना, मैं अपन छोड़ सब ला देखत हूँ। अउ मोला स्वयं ला देखना हे या मोर चेहरा ला निहारना हे, तो मोला का के आवश्यकता पड़ही? दर्पण के आवश्यकता पड़ही, जो कांच या शीशा के बने हुए। जब स्वयं ला देखना हे, स्वयं ला चिंतन करना हे, स्वयं के आत्म अवलोकन करना हे, तो हमला दर्पण के आवश्यकता पड़थे। नहीं तो हम दूसरा ल ही देखत हन, अपन बारे में नहीं देखन। अउ स्वयं के बारे में चिंतन करना हे, तो स्वयं के बारे में चिंतन करे के सबसे बड़े ज्ञान के माध्यम हे श्री रामचरित मानस। आवन श्री रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड। श्री रामचरित मानस के मूल आधार कांड, मूल जहां से उत्पन्न हो। देखो, भवन बनथे, भवन ला सब देखथे भैया, लेकिन मूल ला कोई नहीं देखे। मूल जो हे, नेव जो हे, तरी म गड़े रथे। नेव जतका मजबूत होही, घर ओतकी बढ़िया बनही कि नहीं बने? अउ नेव डगमगा जाही त घर ठहरही नहीं ठहरे, हे ना? तो ये मूल हरे श्री रामचरित मानस के मूल आधार कांड, बाल कांड। आप मन के पहचान हे, अभी आधार कार्ड हावे नहीं? आपकी क्या पहचान है? तो आधार कार्ड है, है नहीं भाई? हरे नहीं? वो आधार कार्ड ह फोटोकॉपी होत होत खिया गे हे, सब उही ल मांगथे आजकल। तो हमर जिंदगी के आधार हे बालकांड, पहला भाव। दूसरा भाव संत मन ये कहिस कि अपन जो भाव हे भगवान के प्रति, ओला बाल स्वरूप बना के समर्पित करना। यानी बालक मन कोमल होथे, ओकर मन में कोई छल कपट छिद्र नहीं रहय। निर्मल जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। एक बाल स्वरूप के जैसे भावना होथे, ऐसी भावना प्रकट करना भगवान के चरण में, यही बालकांड के एक जो है भाव है, संत मन बताइस। ये बालकांड हे, बालकांड के दोहा क्रमांक 27। दोहा क्रमांक 27 जो है, देखो, भगवान के जन्म नवमी तिथि में होय हे। नवमी तिथि मधुमास पुनीता, नवमी तिथि में होय हे। नवमी अउ नौ अक्षर ला बताथे कि एक अंक के सबसे बड़े अक्षर हे, एक अंक के सबसे बड़े संख्या का हरे? नौ हरे। नौ के बाद फिर दू ठन वाला शुरू हो जाथे। अउ नौ के पहाड़ा में खासियत ये हे कि नौ पहाड़ा बोलबे अउ आगे बढ़बे त नवे होथे, जोड़बे मूलांक ला। नौ एक नौ, नौ दूनी 18, आठ और एक नौ, नौ तिया 27, दो और नौ जोड़बे त का होही? नौ ही होही। नौ और मानव ये जुड़े हुए, तो हमन का हरन? मानव। अउ नौ कते डहार रथे? नीचे डहार रथे कि ऐसे ऊपर डहार रथे? मतलब जीवन का ये संदेश देथे नौ जो अंक हे वो, कि हमन मानव हरन अउ मानव ला नौ के रहना चाहिए, विनम्रता के भाव प्रकट करना चाहिए। ये अंक के विशेषता हो। दोहा क्रमांक 27 हमर अउ आपके जिंदगी से जुड़े हुए हे। मैं बोलना चाहूंगा, राम नाम नर केसरी, कनक कलसु कलिकाल, जापक जन प्रहलाद जिमि, पालहि दल सुर साल। सियावर रामचंद्र की जय। प्रस्तुत पावन प्रसंग में गोस्वामी तुलसीदास जी महाराज जो है राम नाम के महिमा, गोस्वामी तुलसीदास जी महाराज जब श्री रामचरित मानस ला रचिस, लिखिस, तो ओकर महिमा के उपदेश, महिमा बतइस। कोई भी चीज के आप जब सृजन करहू, तो ओकर महिमा ल बताहू। जइसे भइया मन रामायण करबो अइसे किहिस, त रामायण के महिमा ल बताइस होही, या महिमा ल आप जानत हो, तभे चंदा दे हो ना। भाई, ये कार्यक्रम हो हे, या ये कार्यक्रम होथे, आयोजक मंडल मन जाथे सहयोग के लिए, तो आप मन काबर देथो? कुछ ना कुछ बात हे, कुछ ना कुछ खासियत हे, तभे तो आप सहयोग करथो भाई, करथो नहीं? तो ओकर महिमा, ओकर प्रभाव ला आप जानथो। तो ऐसे ही श्री रामचरित मानस ला रचे के पहली संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी महाराज नाम के महिमा गइस। कौन सा नाम के? राम नाम के। तो राम नाम के महिमा के पावन प्रसंग आप सबके बीच में विचार रखबो। एक छोटे से भजन के आश्रय लेथन। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। भजन बिना तन ला घुना खाएगा। भजन बिना तन ला घुना खाए जी। तुन तुन तुमा के सरहा तुमा के तमोरा गावो ना। तुन तुन तुमा के सरहा तुमा के तमोरा गावो ना। तुन तुन तुमा के सरहा तुमा के तमोरा गावो ना। भजन बिना तन ला घुना खाए जी। भजन बिना तन ला घुना खाए ना। तुन तुन तुमा के सरहा तुमा के तमोरा गावो ना। तुन तुन तुमा के सरहा तुमा के तमोरा गावो ना। हाड़ जले तोर बन के लकड़ी, केस जले बन घासा। हाड़ जले तोर बन के लकड़ी, केस जले बन घासा। ये पापी तन अइसे जले, धुआं उड़े अगासा मोर भाई। ये पापी तन अइसे जले, धुआं उड़े अगासा मोर भाई। वास्तव में भैया, भगवान हमला ये मानव तन काबर दे हे कि जा रे ये 84 के फंद से छूट जा, लेकिन नहीं, हम अइसे भुलाथन कि परमात्मा ला मोह माया में कि ओकर नाव ला ही भूल जाथन। आज किहिस और किहिस कि हम दुनियादारी के अनेक चिंता में लगे रथन, जेकर से हमर शरीर में चिंता रूपी घुना खात। अगर चिंता ला दूर करना है, चिंता से मुक्त होना है, तो एक केवल सहारा है भगवान के भजन। अगर हम भगवान के भजन 5 मिनट भी हम बैठ के आज ये मानस मंच में बैठे, अगर मन लग जाए, तो घर के पूरा चिंता, खेत खार, खेती, लोग लइका, सबके चिंता हट जाथे। वही प्रकार ये भजन के द्वारा ही जीवन की चिंता से हम मुक्त हो सकते हैं। और चिंता का करथन हम? धन दौलत, मोटर गाड़ी, ये काया के, तो ये काया के, ये तन के, ये संसार के चिंता ला छोड़न भैया, और कुछ क्षण भगवान से नाता जोड़न। ये हाड़ जले तोर बन के लकड़ी, केस जले बन घासा। हाड़ जले तोर बन के लकड़ी, केस जले बन घासा। ये पापी तन अइसे जले, धुआं उड़े अगासा मोर भाई। ये पापी तन अइसे जले, धुआं उड़े अगासा मोर भाई। भजन बिना तन ला घुना खाए गा। हे जी। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। अउ एक घड़िया दो घड़ी पुनिया तो के आय, अउ तुलसी चर्चा राम के कतकोन अपराध। एक घड़िया दो घड़ी पुनिया तो के आय, अउ तुलसी चर्चा राम के कतकोन अपराध। भगवान ये नहीं कहा है कि जा दिन भर मोर भजन करत रह। अरे कुछ क्षण, एक घड़ी या दो घड़ी निकाल के अपन जीवन के, अपन दिनचर्या के कुछ क्षण भगवान में हम मन लगान तो निश्चय ही हमर ये मानव जन्म के जो है कल्याण हो जाए। ये संसार रूपी भवसागर से हम सहज ही पार हो सकते हैं। भगवान ये नहीं कहाथे कि 24 घंटा मोर पूजा पाठ करत रहा, मोर भजन कीर्तन करत रहा। अरे कुछ क्षण, एक घड़ी या दो घड़ी, यही लगे। एक घड़ी या दो घड़ी पुनिया तो के आय, तुलसी चर्चा राम के कतकोन अपराध। एक घड़ी या दो घड़ी पुनिया तो के आय, तुलसी चर्चा राम के कतकोन अपराध। भजन बिना तन ला घुना खाय गा, भजन बिना तन ला घुना खाय जी। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। भजन बिना तन ला घुना खाय गा, भजन बिना तन ला घुना खाय जी। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। टुन टुन तुमा के, करहा तुमा के, तमूरा गाबो ना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा में आगे सज्जन वृंद, राम के नाम, राम के नाम, राम। देखो, राम जब बोलथन हमन ह, तो एक अलग एहसास होथे। राम जो है अनुभव के चीज, अध्यात्म जो है अनुभव के चीज, हरे नहीं? भजन जो है अध्यात्म के चीज। जहां विज्ञान के आगे पराविज्ञान शुरू होथे, वहीं से अध्यात्म के शुभारंभ होथे। राम, संत मन किहिस, र अर्थात अग्नि, जे अपन जीवन के जितना विषय हे, ओला अग्नि में जला के, आ अर्थात प्रकाश, अपन जीवन के विषय ला भस्म करके जला के सूर्य जैसे प्रकाश और म यानी शांति, और जीवन में यदि शांति पाना चाहथे, वही है राम। अपन जीवन के विषय ला भस्म करके जला के अंगूठी लाबे तांबा के, अउ वो अंगूठी, जेन अंगूठी में राम के नाम लिखाय रहय, उही अंगूठी लेके लाबे का। अउ राम नाम के अंगूठी ल दाई पहिने, हमर डोकरी दाई। इहां के मन नहीं पहिनो का हो? राम नाम हमर जिंदगी के आधार हे, जिंदगी के शुरुआत हे और जिंदगी के अंत भी हरे। जिंदगी के शुरुआत से लेकर अंत यदि कोई है तो राम के नाम। भगवान भोलेनाथ माता पार्वती ल किहिस का कि उमा कहहूँ मैं अनुभव अपना, सत्य हरि भजन जगत सब सपना। अउ किहिस भगवान भोलेनाथ का कि राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। राम के नाम जिंदगी में जितना संशय हे, अच्छा, कौवा मन आथे, ताली बजाबे त भागथे नहीं, भागथे नहीं वो? छानी म आथे कौवा मन हा, ताली बजे त भागथे नहीं। तो संशय रूपी यदि पक्षी हमर अउ आपके जीवन में है, अज्ञानता रूपी यदि पक्षी है, ओला यदि उड़ाना चाहत हन, तो राम नाम सुंदर करतारी, बजा दो ताली एक बार। बिना पैसा के फ्री में बजाना है। राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावनहारी। हमर अउ आपके जीवन से जो संशय है, भ्रम है, शोक है, दुख है, वो दूर हो सकता है। अब ए जगह महिमा गइस राम नाम के, राम नाम नर केसरी। राम के नाम का हरे भैया? तो ये नरसिंह भगवान हरे। नरसिंह भगवान ला जानथो वो? इहाँ के मन जानथे नहीं गा? भैया हो, आप मन जानथो नरसिंह भगवान ला? देखे हो? हाँ, हमन देखे हन। कामे? वो नाटक करथे तेमे देखे हन, ऐसे शेर के मुड़ी वाला ला, नरसिंह भगवान। आप मन देखे नहीं वो? राम नाम नर केसरी। भगवान राम के नाम हे। कलयुग में देखो, कलयुग में मुख्य चीज का हे? ए हमन भवसागर में आहन, कामे आहन, कामे आहन? ए मिट्टी में जनम लेहन नहीं। अउ जब जनम लेहन तब भार ल बढ़ाहन नहीं। मान लो बिजनापुरी में 1500 जनसंख्या हे, अउ एक झन लइका अउ होगे, छट्ठी होने वाला हे, त 1501 होही नहीं? त 1501 होही, त ये बिजनापुरी के भार बढ़िस कि नहीं बढ़िस? बढ़िस नहीं भैया? भाई, माता पिता जन्म दिस, तब हमन ये संसार में आएन, त ये धरती के भुइयां के भार बाढ़िस नहीं गा? तब बाढ़िस तेला, मान लो बाढ़िस त ओकर हमन ऋणी होएन कि नहीं होएन? माता पिता संसार में लइस त ओकर ऋणी होएन। ए प्रकृति में आएन, धरती माता में आएन, क्षिति जल पावक गगन समीरा, पांच तत्व से ये शरीर बने हुए हे और वही पंच तत्व से हमर शरीर के संचालन होत हे। तो धरती में भुइयां के भार बढ़िस नहीं दाई? बढ़िस नहीं वो? त हमन ऋणी होएन, लागत हन काकरो कर्जा त छुटबो कि नहीं छूटन? छुटबो ना, कि वइसने लदाएच रबो? तब भुइयां के भार के ऋणी हन हमन ह। भुइयां के, ए प्रकृति मन बड़ा विचित्र हे। नाटक में देखे हो नहीं, ऐसे बड़े बड़े चुंदी वाला, बड़े बड़े दांत वाला। देखो, राक्षस ना सबो युग में रिहिस। सतयुग में हिरण्यकश्यप, हिरण्याक्ष, बड़े बड़े चुंदी, बड़े बड़े दांत वाला। त्रेता युग में भी कुंभकर्ण, मेघनाथ, ये मन सब, रावण राक्षस रिहिस, बड़े बड़े मुड़ी वाला। द्वापर युग में भी राक्षस रिहिस हे, अकासुर, बकासुर, कंस रिहिस नहीं दाई हो? अच्छा, कलयुग में देखे हो एक आध झन राक्षस? बड़ा विचित्र हे गा। भैया हो, आप मन देखे हो गा राक्षस एको झन, जेकर बड़े बड़े चुंदी, बड़े बड़े दांत रहय? केवल हाइवा कटिंग बस ल देखे हों मैं भाई, चुंदी वाला कटिंग, बाकी ल नहीं देखे हों। ते एक आध झन राक्षस देखे हो मइके वइके में, इहाँ ससुरार हो, हो सकथे मइके में एक आध झन राक्षस देखो, बड़े बड़े चुंदी, बड़े बड़े दांत वाला, बड़े बड़े भुसंड शरीर वाला देखे हो एको झन? त इहाँ त राक्षसे नहीं हे कलयुग में, तीनों युग में रिहिस हे, सतयुग, त्रेता अउ द्वापर में, कलयुग में नहीं। त गोस्वामी तुलसीदास जी कहत हे कि कलयुग में राम के नाम का हरे? नरसिंह भगवान हरे। अउ ये कलिकाल ह का हरे? हिरण्यकश्यप हरे। का हरे? हिरण्यकश्यप हरे। त हिरण्यकश्यप राक्षस रिहिस हे, त राक्षस तो एको झन नहीं हे। त राक्षस कोन हे, मैं बतात हूँ आज के समय में। भगवान भोलेनाथ माँ पार्वती ल किहिस कि हे पार्वती, कलयुग में राक्षस कोन हे? सब मनखे मनखे दिखथे, पर हे कोन? तो बाढ़हु खल बहु चोर जुआरा, जे पर धन पर लंपट दारा। अउ मानहि मातु पिता नहीं देवा, अउ साधु कर करवावहि सेवा। अउ जिनके यह आचरण भवानी, अउ ते जानो निश्चर सम प्राणी। जे माता पिता के कहना ल नहीं माने, जे गुरु के कहना ल नी माने, जे बड़े मन के कहना ल नी माने, मने मन के काम करथे, दूसरा के संपत्ति ला देख के, दूसरा के स्त्री ला देख के, जे नान्हे आँखी करत हे, ललचावत हे, पनपनावत हे, दूसरा के संपत्ति ल देख के, उही आज के सबसे बड़े राक्षस हरे। हरे कि नो? इही तो राक्षस हे। मनुष्य होते हुए मनुष्य देखो, मानुष तेरा गुण बड़ा, मांस न आए काज, हाड़ होत न आभरण, त्वचा न बाजे बाज। मनुष्य योनि दे भगवान हमला, अउ मनुष्य के जो कुविचार हे, कुबुद्धि कहाँ हे? खोपड़ी में। आज के राक्षस मनुष्य के खोपड़ी में बैठे हुए हे। रावण एक कुविचार, राक्षस एक कुविचार, कुमति, उही तो हरे ना राक्षस आज के। बड़े बड़े चुंदी वाला ही कभी नहीं आए राक्षस यहाँ कलयुग में। कुविचार रूपी, कुबुद्धि रूपी राक्षस हमर मुंडी में, यदि हम जेकर से गलत कर्म करथन, वही राक्षस हे। वो राक्षस के दमन कैसे होही? तो श्री रामचरितमानस के माध्यम से, राम के नाम के माध्यम से। अउ राम के नाम का हरे? कलयुग में राम के नाम हरे भक्त प्रहलाद। जैसे भक्त प्रहलाद ला भगवान जो है उबारे बर, भक्त प्रहलाद के उद्धार करे बर हिरण्यकश्यप ऐलान कर दिस कि संसार में मैं भगवान हूँ, मुझे डिगा सके ये जमाने में दम नहीं, मुझसे है जमाना, मैं जमाने से नहीं कहा। मैं हूं तब जमाना है, ये संसार है कहा। मेरी पूजा करो। भक्त प्रहलाद किहिस, पिताजी, आप हमारे पिताजी हो, आदरणीय हो, आप में सामर्थ्य है, पर सर्वशक्तिमान तो परमात्मा है। आप केवल एक मनुष्य हो। भगवान और हमर में अंतर का है? भगवान सर्वशक्तिमान है और हमन का हरन? मनुष्य हरन। तुझ में मुझ में बस भेद यही, मैं नर हूँ तुम नारायण हो। हे पिताजी, आप में और भगवान में अंतर यही कि आप नर हरो और वो नारायण है। आदेश दिस, जब तक मोला भगवान स्वीकार नहीं करही मोर बेटा हा, प्रहलाद हा, तब तक एला यातना दो, प्रताड़ना दो। हाथी के बीच में रौंदइस ओकर रहे में, हाथी के पांव में कुचलाय के कोशिश करिस, पहाड़ से गिराय के कोशिश करिस, भगवान सहारा बन गे। अउ तउ होलिका ल बोलिस, होलिका ल वरदान मिले रिहिस दाई हो, तोला अग्नि नी जला सके, त कइसे करबे? अपन भैया ल कथे हिरण्यकश्यप ल, भैया ते चिंता मत कर, प्रहलाद ल निपटाना मोर काम हरे। कइसे? मोला अग्नि के वरदान मिले हे कि मोला आगी नी जला सके। मैं भक्त प्रहलाद ल भतीजा ल धर के बैठ जाहूं, भतीजा जल जही, मैं बांच जाहूं, वरदान मिले हे। लेकिन कोई वरदान आप ला मिले हे, कोई ज्ञान मिले हे आप ला, कोई योग्यता मिले हे, तो वो योग्यता के सही उपयोग करना चाहिए, करना चाहिए नहीं? अउ सही जगह उपयोग कर। अब सैनिक ह बॉर्डर में ताने हे बंदूक दुश्मन मन बर, तब वो जगह फभत हे, अउ उही सैनिक बिजनापुरी के होही, आके इहाँ बंदूक तानही त फभही हो? नहीं फभही। अपन योग्यता के, सामर्थ्य के उपयोग सही समय में करना चाहिए, लेकिन अनीति के लिए, अत्याचार के लिए और पापाचार के लिए करिस कोन हा, अधर्म के लिए करिस कोन हा? होलिका हा। अउ सब जानत हो, आने वाला है अभी कुछ दिन बाद होली। होलिका मनाथन नहीं, होलिका दहन। होलिका चिता में बैठ गे प्रहलाद ला लेके। भगवान के अइसे कृपा होइस कि भक्त प्रहलाद बच गे साबुत और होलिका दहन हो, होलिका जल के भस्म हो। बोलिए भक्त प्रहलाद की जय। जापक जन प्रहलाद जिमि, पालहि दलि सुर साल। तो ये राम नाम भक्त प्रहलाद जैसे है। जितना भगवान के साधक है, भगवान के जप करने वाला है, भगवान के जितना उपासक है, मन भक्त प्रहलाद हरे। अउ भक्त प्रहलाद के जैसे का करिस भगवान हा? उद्धार करिस। हिरण्यकश्यप किहिस, तेरा भगवान कहाँ है? भक्त प्रहलाद किहिस, पिताजी, मेरा भगवान कहाँ नहीं, इसको बताओ। हर जगह है। क्षिति जल पावक गगन समीरा, नभ में, आकाश में, वायु में, पृथ्वी के एक एक कण में, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होहि मैं जाना। ये संसार राममय है, ये संसार ईश्वरमय है। प्रकृति के हर कण कण में परमात्मा बसे हुए हैं, ये बात ला बताइस। तो क्या तेरा परमात्मा इस खंभे में है? हाँ पिताजी, इस खंभे में भी मेरा भगवान है। किहिस, तो बुलाओ अपने भगवान को। अब भगवान ला बुलाइस दाई हो, नाटक मन में दिखाथे, एकदम बादल गरजिस, भड़भड़ भड़भड़, ऐसे सब आकाश में गर्जना होइस, ऐसे दिखाथे भाई, तेला कहा था मैं, होय रहिस होही। ये प्रतीक हरे, लेकिन वैसने होय रहिस होही। खंभा ला फाड़ के भगवान नरसिंह भगवान प्रकट होइस। बोलिए नरसिंह भगवान की जय। जब जब ये संसार में अनीति और अत्याचार होथे, ओला समाप्त करे बर, धर्म के स्थापना करे बर, भक्त मन के लाज रखे बर भगवान के पदार्पण होथे। खंभा से भगवान नरसिंह प्रकट होइस। अउ हिरण्यकश्यप ला का वरदान मिले रिहिस दाई हो, जानथो? न कोई तोला सुबे नहीं मार सके, न शाम के मार सके, न कोई अस्त्र मार सके, न कोई शस्त्र मार सके, न दिन में मरस, न रात में मरस। हिरण्यकश्यप सोचथे, तब तो मैं हा अजर अमर हो गेंव कहिके। लेकिन भगवान मन तोड़ भी जानथे। न धरती म न आकाश, ऐसे विचित्र जो है नरसिंह भगवान के अवतार होइस कि गोधली बेला म मारिस दाई हो। कौन से समय में? गोधली बेला म मारिस हे हिरण्यकश्यप ला। न सुबह न रात जो है गोधली बेला में हिरण्यकश्यप के मर्दन करिस भगवान नरसिंह जी और भक्त प्रहलाद के उद्धार करिस। तो आज ये राम के नाम भक्त प्रहलाद हरे दाई हो, जितना भगवान के नाम ला जपने वाला है ना, जतना झन हमन भगवान के नाम ला लेत हन, ये जन्मों के नाता है हमर मन के, ये जन्म के नाता नहीं है। कहीं ना कहीं तारों से तार परमात्मा के पूर्व जन्म से हमर अउ आपके जुड़े हुए हैं। जुड़े हैं कि नहीं जुड़े हैं? विभीषण जी महाराज पूर्व जन्म में भी भगवान के भक्त रहिसे। गए विभीषण पास तब कहे पुत्र वर मांग, तब मांगे भगवंत पद कमल अमल अनुराग। हमू मन मांगे हन भगवान के नाम ला, राम का नाम लेकर जो तर जाएगा, वो अमर नाम दुनिया में कर जाएगा। राम का नाम लेकर जो तर जाएगा। कतको झन तर गे राम के नाम ला लेके। सही बात हरे ना? ये एक जन्म के नाता नहीं है, ये सांसारिक रिश्ता नाता एक जन्म के है, पर परमात्मा से नाता हमर अउ आपके पुराना है। एकर कारण तो गीत बने हे का, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, प्रभु जी तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में, अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, प्रभु जी तुम्हारा हमारा। जब से घूमे धरती सूरज चांद सितारे, तब से मेरी निगाहें समझे तेरी इशारे। रूप बदल कर फिर भी प्रभु जी मैंने तुझे पुकारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, प्रभु जी तुम्हारा। भगवान से नाता पुराना है। आवन, कोन कोन भगवान के नाम ला जप के ये संसार सागर में अमर होगे, आवन विचार करबो, एक भजन के आश्रय लेथन। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। ये नर तन ला पाके माया मत भुलाए। ये नर तन ला पाके माया मा तैं भुलाए। का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। ये नर तन ला पाके माया मा तैं भुलाए, नर तन ला पाके माया मा तैं भुलाए। का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। माटी के काया माटी म मिल जाही, जाए के बेरा हरि नाम काम आही। जाए के बेरा हरि रे भैया का लेके जाबे, ये नर तन ला पाके माया मा तैं भुलाए, ये नर तन ला पाके माया मा तैं भुलाए। का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। हीरा जइसे काया आगी म जर जाही, बेटा नाती बहू तोर संग नइ जाही, बेटा नाती बहू तोर संग नइ तो जाही। हीरा जइसे काया आगी म जर जाही, बेटा नाती बहू तोर संग नइ जाही, बेटा नाती बहू तोर संग नइ जाही। ये माया म फंस के तैं राम ला नइ गाए, माया म फंस के तैं राम ला नइ गाए। का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। ये नर तन ला पाके माया म तैं भुलाए, ये नर तन ला पाके माया म तैं भुलाए। का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। ये नर तन ला पाके माया म तैं भुलाए, ये नर तन ला पाके माया म तैं भुलाए। का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। हाँ, का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे, का लेके आए भैया, का लेके जाबे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा अनुरागी सज्जन वृंद, राम के नाम ल लेके दाई हो आज महान होगे। महिमा नाम जासु गनु राव, अउ प्रथम पूजियत नाम प्रभाव। गणेश भगवान ला जानथो? कोन कोन जानथे ना गणेश भगवान ला? सब कोई जानथे ना? गणेश भगवान हा पहली पूजा होथे, सबसे कोई पूजा पहली होथे। काली यहाँ भी पूजा होइस होही, त सबसे पहली गणेश भगवान के पूजा किए जाथे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। देवी देवता मन ला कहिस, संसार में बहुत सारे देवी देवता हो, लेकिन पहली पूजा काकर होही? तब कथे, जे तीनों लोक ला भ्रमण करके सबसे पहली होशियार बन के आही, जेकर में योग्यता रही, वही पहली पूजा कहलाई। सब अपन अपन वाहन में गइस दाई हो। कोनो मोर में, त कोनो अउ कहीं में, अपन अपन वाहन ला सजाइस अउ शुरू होइस रेस। गणेश भगवान उदास रहिस भैया, बिल्कुल चुपचाप बैठे हे। नारद जी महाराज कथे, "ते कैसे उदास बैठे हस गणेश जी महाराज?" कहे, "सबके वाहन फास्ट हे, मोर स्लो वाला हे।" "कौन सा स्लो वाला हे?" तो मुसवा बिचारा के, चूहा, मुसवा के सवारी गणेश जी महाराज। अब मुसवा कतेक दौड़ही बिचारा ह, तभो ले प्रयास करत रहिस हे। कथे कि नाम के प्रभाव हे दुनिया में, अउ सही बात हे। राम के नाम ला लिख के अउ माता पिता ला साक्षी मान के तीन बार घूमिस, अउ गणेश जी भगवान गद्दी में बैठ गे। सब मन हफरत हफरत आइस दाई हो, तीनों लोक ला भ्रमण करके। वाह, हे मुसवा वाला कैसे अघवा गे? काबर नहीं अघवाही? ओमन दावा करिस, आपत्ति करिस, हमर मन के अतिक फास्ट वाला मन हवाई जहाज असन गेन, अउ ये मन ने अतका ला समय लाग गे हमन ला तीनों लोक ला भ्रमण करत, अउ ये आदमी मुसवा म चढ़े रिहिस, कैसे तीनों लोक ला घूम जही? कथे, भैया, बुद्धि के कीमत। ये राम के नाम ला लिखिस अउ माता पिता ल साक्षी करिस, अउ उही माता पिता में ही तो चारों धाम हे, तीनों लोक समा हे। माता पिता के चरणों में चारों धाम हे। अउ राम नाम तीनों लोक में समाए हुए हे। अउ तीन बार घूमिस अउ हो गे जी काम। तो भगवान गणेश जी महाराज भगवान राम के नाम ला लिख के तीन बार घूमिस, महिमा जासु जान गनराव, प्रथम पूजियत नाम प्रभाव। राम नाम के महिमा के कारण गणेश जी महाराज के पहली पूजा होथे। अउ दूसरा नाम लिस कोन? वाल्मीकि ल जानथो दाई हो? इहाँ हे नहीं वाल्मीकि, एक आध झन हमर गांव में हवे, हवे वो वाल्मीकि। वाल्मीकि आदि कवि हरे, जेन ह रामायण ला संस्कृत में लिखिस दाई हो, भगवान के प्रेरणा से। एकर पहली नाम रिहिसे रत्नाकर, अउ काम करे चोरी डकैती। इहाँ नहीं हे बिजनापुरी में एको झन वैसन वाला, हमर गांव में बहुत ज्यादा हे, संख्या बाढ़ गे उंकरे मन के। हमर गांव में वो जो चिता म सुलाथे नहीं गा, अइसे लोहा के एंगल लगाए रथे, वहू ल चोरा ले हे भैया, काट के लेग गे, काला बताबे, चोरहा मन के कमी नहीं। अरे जिहाँ सुतना हे अंतिम में, तेहू ल नहीं छोड़त हस ते, बाकी ल बातें अलग हे। तो निवेदन करे बर जात रहेंव, रत्नाकर के काम चोरी डकैती करना। ओती ल सप्तऋषि मन आत रिहिस, वहू मन ला लूटे के कोशिश करिस। बेटा ते काम करत हस, ते गलत करत हस, एकर परिणाम तोल मिलही, कर्म के फल। पत्नी ल पूछ ले, तोर माता पिता ल पूछ ले, लोग लइका ल पूछ ले, गलत काम में सहयोग करही त बताबे, त तुमन भाग जाहू। त पेड़ में बांध दिस सप्तऋषि ला। घर में गिस, मैं हा दार चाउर लानथों, त तुंहर मन के भरण पोषण होथे। अउ सही बात हे, मुखिया कमाही तब परिवार के संचालन होही। त मैं जो काम करथों त ओकर सहभागी रहू कि नहीं रहू, अइसे कथे। कइसे सहभागी? मैं चोरी चपाटी करथों त बनथे नहीं, ते हमन ला का लान के खवाथस तेला ते जान, का काम करत हस तेला, लेकिन ते गलत काम करबे त ओमे हमन सहयोग नहीं दे सकन, ओमे हमन तोर पाप के भागी नहीं बनन। जे ते गलत कर्म करबे त ओकर पाप ल तिही भोगबे किहिस। अउ सही बात हे, परिवार वाला मन किहिस ना, तहां सप्तऋषि मन कर जाके किहिस कि सही बात हे गुरुदेव, आप मन जो बोले हो ना, वो सत्य बात हरे। मैं यदि गलत काम करहूं त ओकर फल ल मोला भोगे लागही। त कथे, बेटा, चोरी चपाटी ल छोड़ अउ राम के नाम ल ले ते हा। कौन सा नाम ल लेबे? राम के नाम दाई, है ना? राम के नाम ल ले बेटा, तो जीवन के कल्याण हो जाही। तो वाल्मीकि महाराज रत्नाकर रिहिस त राम नहीं बोल सके दाई हो। का कहे? मरा। का कहे? अब मरा मरा का तो राम आही नहीं। मरा, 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 अइसे चिल्ला, त राम के नाम आबे करही। तो उल्टा नाम जपे जब जाना, अब वाल्मीकि भय ब्रह्म समाना। उल्टा नाम मरा मरा जपत जपत दाई हो राम के नाम आगे, अउ राम नाम के महिमा से राम के ग्रंथ ल लिखिस। ये हरे वाल्मीकि जी महाराज, तो ये राम नाम के महिमा हरे। अउ राम नाम के महिमा यहाँ भी हे। मंदिर मन बंद हो जाथे, बंद होथे कि नहीं होय? गरहन लगथे त वो सब कपाट बंद हो गे। त काकर खुलथे? राम के नाम खुलथे। का करो ग्रहण काल में? सियान मन बताथे, भगवान के भजन करो, राम के नाम ल जपो, इही म उद्धार होही कथे नहीं। तो जे अशुभ से अशुभ समय में भी आपके काम आए, वही तो राम नाम हरे गा। सही बात हरे नहीं? जिहां कोई काम नहीं करे, वहां राम के नाम काम करथे। शक्ति मिले ना हनुमान के बिना, कि मुक्ति मिले ना श्री राम के बिना। अजी दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना। अजी शक्ति मिले ना हनुमान के बिना, कि मुक्ति मिले ना श्री राम के बिना। ये संसार में मुक्ति देने वाला कोई नाम है दाई हो, तो वो राम के नाम। अपन अपन लोग लइका के नाम हो सके त राम धरो। मोर निवेदन है, पीला बत्ती भी जल गए हे। इहां राम सीता हवे नहीं एक आजन। जैसे नाम धरहू वैसे ओकर प्रभाव होही। राम नाम में बहुत से ऐसे अउ बहुत झन मन तर गे। गीह अजामिल गणका तर गे, कर गे अगन कसाई। बहुत झन मन तर गे राम नाम के प्रभाव से दाई। ये संसार में यदि कोई शाश्वत है तो राम के नाम। कैसे बता, कैसे राम के नाम है? तो कोई के देवासन हो जाथे, कोई संसार सागर से चल देथे, त चिता म बोही, का कहिथो ले भला बताओ। राम नाम अउ सबका यही, राम नाम सत्य है बोलथो नहीं? राम नाम सत्य है और सत्यम शिवम सुंदरम, सत्य शिव है और शिव ही सुंदर है। तो राम के नाम ही सत्य है, जीवन में सुंदरता भी राम के नाम में है। तो राम नाम के प्रभाव हरे अउ राम नाम के महिमा के प्रभाव मोला पावन प्रसंग मिले रहिसे कि संसार में एक कलिकाल में यदि कोई शाश्वत है, जे भक्त प्रहलाद जी से साधक मन के भाव ला रख सकथे, तो राम के नाम हरे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आप सबके जीवन के मंगलमय कामना करत, सबके जीवन में राम जी की कृपा बरसे। अभी 22 तारीख के अयोध्या धाम में आप सब जानत हो का होइसे, राम जी के नया स्वरूप में प्राण प्रतिष्ठा होइस, मंदिर के भव्य निर्माण होइस, होइसे नहीं? ये पूरा भारत देश ह राममय हो गे। विदेश मन में जतका हमर हिंदू भाई रहिसे, सब राममय हो गे। ये राम नाम के प्रभाव है। अउ सबके रोजी रोटी तको राम नाम में चलत नहीं भैया, बता। माइक वाला के रोजी रोटी काम में चलही, कैमरा वाला के? राम नाम में चलत हे, राम नाम में चलत हे नहीं? तो राम नाम में प्रभाव है, शक्ति है। अउ अपन अपन नाम के भी प्रभाव होना चाहिए। जैसे नाम वैसे काम। नाम बड़ा या काम का है? पहली ना, नानुक रहन ना, हमला समझे नहीं आय जी। हव, का कहे? नाम बड़ा या काम, नाम बड़ा या काम। का हरे बड़े, ले त भला बताओ। का हरे? काम बड़े हे ना? आज समझ आत हे कि कर्म के अनुसार यदि नाम होही तब नाम बड़े हे। अउ नाम राम हे, अउ ओती अइसे काटत हस, त वो का काम के? है ना भैया, वो का काम के जाए? तो राम नाम ये दुनिया में सार है। राम के कृपा आप सबके ऊपर बरसे, माँ लक्ष्मी की कृपा से धन्य धान्य से आप सबके घर भरपूर रहे। बिजनापुरी वासियों की जय। जय हो। आओ भजन के आनंद लेथन, फिर प्रस्थान करबो। बोल सियावर रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। आओ अंतिम भजन। हम सबला तो एक दिन ये संसार से जाना है, तो यही भाव लेके ये भजन। तोला जाना है, तोला जाना है, भव ले पार। ये गा, ये गा मयारू भैया, जिनगी हवे दिन चार। ये वो मयारू दीदी, जिनगी हवे दिन चार। तो आवे दिन चार। ए वो मयारू दीदी, जिंदगी हवे दिन चार। मोला जाना हे, मोला जाना हे, मोला जाना हे, मोला जाना हे, भव ले पार। ए गा, ए गा मयारू भैया, जिंदगी हवे दिन चार। ए वो मयारू दीदी, जिंदगी हवे दिन चार। हम तो हन माटी के खिलौना, चार दिन के बसेरा। काम क्रोध लोभ अहंकार हा, डाले हवे इहाँ डेरा। काम क्रोध लोभ अहंकार हा, डाले हवे इहाँ डेरा। हम तो हन माटी के खिलौना, चार दिन के बसेरा। काम क्रोध लोभ अहंकार हा, डाले हवे इहाँ डेरा। काम क्रोध लोभ अहंकार हा, डाले हवे इहाँ डेरा। झर जाना हे, गिर जाना हे, झर जाना हे, गिर जाना हे, रूख वाले डार। ए गा, ए गा मयारू भैया, जिंदगी हवे दिन चार। ए ओ मयारू दीदी, जिंदगी हवे दिन चार। माता पिता हे जन्म देवैया, रूप दिए भगवान। पांच तत्व के काया बने हे, कठपुतली के समान। पांच तत्व के काया बने हे, कठपुतली के समान। माता पिता हे जन्म देवैया, रूप दिए भगवान। पांच तत्व के काया बने हे, कठपुतली के समान। पांच तत्व के काया बने हे, कठपुतली के समान। मन चंगा हे, सतसंगा हे, मन चंगा हे, सतसंगा हे, जिंदगी हे चार। ए गा, ए गा मयारू भैया, जिंदगी हवे दिन चार। ए ओ मयारू दीदी, जिंदगी हवे रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय।